जहिया से भइल शादी फोना ओना कइलू नैहर में आइलू त काहे ना बताइलू। अरे ऐसन कोनो बात नहीं जहिया से भइल शादी फोना ओना कइलू नैहर में आइलू त काहे ना बताइलू। का करे तोहरा खबर नहीं के लाभर तोहर वेट करता साचो तोरा खबर नहीं के लाभर तोरे वेट करता। सुना अब न मिल गया हो करे जा भतर से पेट भरता अब न मिल गया हो यार वो भतर से पेट भरता। लइका रहलू हम ही खिया के पहले बानी से आनू हो ओकरे बदले केतना बेरी कोइले बाड़ने मान हो कोइले लइका रहलू हम ही खिया के पहले बानी से आनू हो ओकरे बदले केतना बेरी कोइले बाड़ने मान हो। यार भेजे में बतार काहे लेट करता एहिजा भेजे में बतार काहे लेट करता। अब न मिल गया हो करे जा भतर से पेट भरता अब न मिल गया हो यार वो भतर से पेट भरता। गल भुलाई ही मरद के पाई लभर रविंद के जिला में जोरा नहीं खे बाबू हमारा मरद गोविंद के गल भुलाई ही मरद के पाई लभर रविंद के जिला में जोड़ा नहीं खे बाबू हमारा मरद गोविंद के। कैसे सोनी वाला टॉनिक तोरा सेट करता कैसे सोनी वाला टॉनिक तोरा सेट करता। अब न मिल गया हो करे जा भतर से पेट भरता